सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सावन महीना के दोसरका सोमारी के अवसर पर हर हर महादेव से गूंजित रहल शिवालय। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू देश के पहला संबोधन में कहलका कि गरीब भी सपना देख के ओकरा पूरा कर सके है। हंगामा करे वाला कांग्रेस के 4 गो सांसद के पूरा सत्र लेल निलंबित कर देवल गेल। अब बिहार राज्य के हाई स्कूल में भी आईटीआई के पढ़ाई कैल जाए। 5G spectrum के नीलामी आज करल जाए। दोसरका सोमारी के अवसर पर बाबा धाम में 3.5 लाख कवरिया चढ़ौलन जल। नालंदा के अर्पणा महिला सशक्तिकरण लेके 38 जिला के साइकिल यात्रा पर निकलल है। सोनिया गांधी आज फिर ईडी के सामने पेश हो सका था। जे 10 दिन और पानी न बरसल त डूब जाए 81 अरब रुपया। 50,000 घूस ले बीईओ किशोरी प्रसाद राय के गिरफ्तार कैल गेल। सीतामढ़ी से दिल्ली जा रहल बस पूर्वांचल एक्सप्रेस पर दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में 8 आदमी के मौत के है खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। भारतीय मूल के सुख के ब्रिटेन के पीएम बने में उनकर अकूत संपत्ति रोड़ा बन सका है। कैलिफोर्निया, ग्रीस, फ्रांस, स्पेन, पुर्तगाल के जंगल में लगल आग बेकाबू हो गलक है। म्यांमार में ऑन सॉन सू के करीबी पूर्व सांसद सहित 4 आदमी के फांसी दे देवल गेल। श्रीलंका में बंद स्कूल फिर से खोल देवल गेल। पाकिस्तानी गृह मंत्री शेख राशिद अहमद कहलका कि देश के बचावे लेल बड़ी समय न बचल है। गया जी में अबले धान के रोपनी कुलम 6% होयल है। पतेड़ के सरपंच महेश कुमार सुमन के बनावल गेल जिला सरपंच संघ के सचिव। भूख हड़ताल पर बैठलन गया जी चौक के फुटपाथी दुकानदार। गया जिला के सुखाड़ क्षेत्र घोषित करे लेल माले देलक धरना। आरपीएफ रेलगाड़ी से 2 क्विंटल लकड़ी जब्त कैल। अब कुछ खेल के समाचार। ओलंपियन कुंजा रानी देवी पटना में भारोत्तोलन के देतन प्रशिक्षण। विश्व एथलेटिक्स चैंपियनशिप में 13 स्वर्ण, 9 रजत, 11 कांस्य के साथे अमेरिका रहल नंबर 1। भारत 1 रजत के साथे नंबर 33 पर रहल। तैराकी के प्रशिक्षण लेवे वाला छात्र सभे के वजीरगंज में प्रमाण पत्र देल गेल। कोयम्बटूर पहुंचल शतरंज ओलंपियाड मशाल। जहां तक मौसम के सवाल है, पानी होवे के तो नामे न है। आसमान में बदल रहा है, बाकी झिमझाम पानी बरसा है। नदी, आहरा, पोखरा, तालाब सब सूखल है। खेत बधार तो ऐसी सूखल है। उन्हें कोरोना भी बढ़ रहा है। कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।